কোকৰাঝাৰ উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ খেলপথাৰত আবছুৰ উদ্যোগত ৰংজালী বৈশাগু উৎসৱ উদযাপন কৰা হয়। উপস্থিত থাকে মন্ত্ৰী ইউজি ব্ৰহ্ম। ৰবিবাৰ দিনৰ 1 বজাৰ পৰা কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত কোকৰাঝাৰ চৰকাৰী উচ্চতৰ মাধ্যমিক বিদ্যালয়ৰ খেলপথাৰত আবছুৰ উদ্যোগত ৰংজালী বৈশাগু উৎসৱ উদযাপন কৰা হয়। উক্ত অনুষ্ঠানত অসম চৰকাৰৰ মন্ত্ৰী ইউজি ব্ৰহ্ম উপস্থিত হৈ সমগ্ৰ অসমবাসীক লগতে বিটিচিবাসী ৰাইজক ৰংজালী বৈশাগু তথা বহাগ বিহুৰ শুভেচ্ছা দিয়ে। উক্ত অনুষ্ঠানত আবছুৰ কেন্দ্ৰীয় তথা জিলা সমিতিৰ বিষয়ববীয়াসকলে উপস্থিত আছিলে বুলি জানিব পৰা গৈছে। बेबो जोंनि थाखाय गोदान गामसाया गोजाम दखनाया गोजाम नाथाय भारतारि आरो साला पृथिबियाव दखना आरो गामसा आरो जोमग्रा आरो फास्रा जोंनि बे माहारियारि दामजुफोरखौ जोङो गोदानै गनायथि मोनदों आरो बे रंजालि बैसागुआव जों मिजिंथियो बे मोनसे गोदान मोनदांथिजों गावनि आइडेन्टिटी गावनि जे बर' माहारिनि सिनायथि आरो गनायथिखौ लानानै जोङो दिनै सारा पृथिबियाव मिथिसार होनो थाखाय जोंनि हारिमुआरि देंखोजों हारिमुआरि दामजुजों जोंनि गाननाय जोमनाय समायना रमायना गासैबो सागर बारना अख्रां सायाव जोमै साना बिर बाय दुब्लि गिदिर बोथोर बावालिया सफैलायबाय बै बोथोरा फैफिनलायबाय सफैलायबाय सात मुलुगनि सागर बारना अख्रां सायाव जोमै साना बोथोरा फैफिनलायबाय बैसागु बैसागु फोरनो आंनि खुलुमनाय आं जासिहरबाय आरो आंनि समान बैसोनि सुबुंफोरनो आंनि गाहाम हामलायनाय गाहाम अनसायनाय जासिहरबाय आरो आंनिफ्राय उन्दैसिनफोरनो आंनि अननाय आरो गोसो गोरबोनि बोर जासिहरबाय। मैयानिफ्राय लानानै बावखुंग्रि फेस्टिभेल दाखालिनिफ्राय लानानै बावखुंग्रि फेस्टिभेलनि गेजेरजोंबो जों बयबो रंजालि बैसागुखौनो बरायहरो आरो दिनैबो गिबि सानाव जोङो जोंनि माहारि जिउजों लोब्बा थानाय रंजालि बैसागुखौ बरायनो होननानै जों बेवहाय हाबाफारि लादों। रंजालि बैसागुआ गामियारि फोरबो आरो गावबागाव गामियाव गावबागाव रायजो राजाफ्रा गोसो जानानै ज' जानानै बे बैसागु फोरबोखौ बरायो। मानो होननानै बुङोबा बियो बोथोर